बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। कायनात का हुस्न मेरे रब की बेहतरीन तख्लीक है। कायनात की खूबसूरती, फल फूल, नबातात, इनकी रंगत, इनके जायके, इनको देखकर अल्लाह की कुदरत का अंदाज़ा होता है। और हर किसी ने अपने अपने अंदाज में अपने रब की कुदरत का इकरार किया है, एतराफ़ किया है, अल्लाह की तारीफ़ की है, कायनात के हुस्न को पहचाना है, अल्लाह को पहचाना है। इसी तरह रांगड़ी ज़ुबान में दो बुज़ुर्ग हैं, बहुत ही खूबसूरत अंदाज में उन्होंने अल्लाह की नेमतों का अपने अंदाज में ज़िक्र किया है। क्या अंदाज है, क्या लब लहजा है और क्या बोल हैं, आइए ज़रा आपको सुनाते हैं। हाँ, ए रब दा बड़ा बाग में, बड़ा बाग में मन खुश हो गया, खिल रे फूल हजारे, तरह तरह की मेवा लटके, जामण दाख छुआरे। बड़ा बाग में मन खुश हो गया, खिल रे फूल हजारे, तरह तरह की मेवा लटके, जामण दाख छुआरे। रंग बिरंगी रथी फुलवाड़ी, दरखत अनवाले। एक पूर जन एक बाग मर, जिसमें से पांच रुखाले। दो संतरी खड़े हुए थे, कमा कमा धन खाले। एक चीज थी रे इसी बाग में, झाप करण की ध्याले। तरह तरह के फल जामर उड़ अलग अलग थे क्यारे। तरह तरह की मेवा लटके, जामण दाख छुआरे। हर बड़ा बाग में मन खुश हो गया, खिल रे फूल हजारे, तरह तरह की मेवा लटके, जामण दाख छुआरे। अरे जामण नींबू रया बसंतर की थी न्यारी क्यारी। केला खट्टा रे अंगूरों की महक दूर तै आरी। आड़ू नारंगी रे सूरजमुखी खड़ी एक ओड़ बेचारी। मेथी रे बथुआ लहसुन पुदीना खुशबू भेड़ डबारी। अरे छोटे फूलां की बार लाग री, बीच में चले फुहारे। तरह तरह की मेवा लटके, जामण दाख छुआरे। हो बड़ा बाग में मन खुश हो गया, खिल रे फूल हजारे, तरह तरह की मेवा लटके, जामण दाख छुआरे। और फिर भाई, हाँ, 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 हाँ। ये रे अमरूदों की दास खुली थी, लूची खिरनी आछी, छोटी बड़ी खड़ी पपोटन, कोई पाकी कोई काची। दाख छुआरा रहो रमना खास खोपा लौंग अर लैची। हमें वनार हो चंदन बीड़े की खुशबू सारा महकी। यार हरी हरी घास लसीली धरती, ये ठंडे झोंके आ रे। तरह तरह की मेवा लटके, जामण दाख छुआरे। हर बड़्या बाग में मन खुश हो जा, खिल रे फूल हजारे। तरह तरह की मेवा लटके, जामण दाख छुआरे। एरा बांस पड़े थे रे ऐन ऐन वाले, मेहंदी पास खड़ी थी। पेड़ सतूत अरंड केले पर दूर से नजर पड़ी थी। आक ढाक जाल फरास चुगर घर कांट्यां की बाड़ी अड़ी थी। शीशम साल कुदम कुण निम्बड़ पीपल लील बड़ी थी। तेरे रहने की तन जगह उठा की लक्ष्मी डरा बिचारे। तरह तरह की मेवा लटके, जामण दाख छुआरे। रे बड़्या बाग में मन खुश हो जा, खिल रे फूल हजारे। तरह तरह की मेवा लटके, जामण दाख छुआरे। सुभान अल्लाह, माशाअल्लाह। क्या खूबसूरत अंदाज़, क्या मोहब्बत भरा अंदाज़। उम्रें देखें और माशाअल्लाह ज़ौक़ देखें, शौक़ देखें। अल्लाह हम सब को भी अपने रब की हम्द और सना करने की और अपनी कुदरत को पहचानने की और अपने रब की फरमाबरदारी करने की और अपने रब की तारीफ़ करने की अल्लाह हम सबको तौफ़ीक़ अता फ़रमाए। दुआ में याद रखिएगा। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।